पहुंच रही हो, कृपया मंदिर प्रांगण के सामने आने का कष्ट करें और संपर्क स्थापित करें। एक साथ दू ठन वीडियो बनाओ। जितेंद्र साहू, आर्मी वाले, प्रांगण के सामने आ जाए। आपके मित्र बंधु आपकी प्रतीक्षा कर रहे हैं। पूरा हमर संगवारी मन हा, खोमलाल विश्वकर्मा, मेला घुमैया मन हा आवत हे, खोमलाल विश्वकर्मा, मिठाई मन ला रंग गोलियापुर निवासी, मंदिर प्रांगण के सामने। ये आप देख सकत हो, लाइव वीडियो के रिकॉर्डिंग अभी करत हवं मैं हा। मित्रगण आपकी प्रतीक्षा कर रहे हैं। चलते छे और एक कोती बड़ सुग्घर भीड़ भाड़ के माहौल हे, भयंकर भीड़ हे। देवांगन, मेढ़ा निवासी। और आप मतलब बैक कैमरा से दिखाना चाहत हो, देवांगन, मेढ़ा निवासी, मंदिर प्रांगण के पास आएं और अपने मित्रों से संपर्क स्थापित करें। खिलेश सिन्हा, मेढ़ा निवासी। खिलेश सिन्हा, मेढ़ा निवासी, कृपया मंदिर प्रांगण के पास आकर के अपने दोस्तों से संपर्क स्थापित करें। ये आपकी प्रतीक्षा कर रहे हैं। मंदिर प्रांगण के सामने आ जाएं। अउ मेढ़ा के आदमी मन बिक्कट कमात हे, घेरी बेरी ओकरे नाम मन अनाउंस करत हे। पता नहीं मेढ़ा के आदमी मन आज का कर डरे हे। अभी अभी आप सुनत रहे हो, थलेश भी नाम ले ले बतात रहिस हे। जगेश्वर यादव। जगेश्वर यादव, मुरमुंदा निवासी। आप मुरमुंदा मार्ग में, मुरमुंदा जाने के मार्ग में अपने मित्रों से संपर्क स्थापित करें। सभी मित्र वहां आपकी प्रतीक्षा करते खड़े हैं। पुष्पेंद्र कंवर और जितेंद्र कंवर, पुष्पेंद्र कंवर, जितेंद्र कंवर, पिनकापार के रहने वाले हैं। आकर के अपने मित्रों से संपर्क स्थापित करें, ये मित्र आपकी प्रतीक्षा कर रहे हैं। धन्यवाद। एती चलत हे लेवई देवई, आहत। कोलियापुरी निवासी। अब मैं क्या बताऊं, नोहर बोल रहा है तो नोहर को तो मैं फोन लगा रहा था, नोहर का फोन नहीं लगा अंकल, इसी कारण नहीं ले जा पाया नोहर को आज। मिठाई वहाँ पर आकर के और आपको संपर्क स्थापित करें। धन्यवाद। ये यहाँ से कद्दे पहिनो की के, अभी पहिनो तो ठीक है, बढ़िया है। कोल्हारदो, कोल्हारदो मोहला। चौकी का शानदार नाच का कार्यक्रम रखा गया। आयोजित किया गया है। अतः आप सभी अधिक से अधिक संख्या में पधार कर नाच कार्यक्रम का आनंद उठावें। ज्ञान, मनोरंजन और कॉमेडी से सराबोर शानदार कार्यक्रम हमारे पिपरिया में रात 10 बजे से देखने को मिलेगा। और अतः आप सभी को ये गुपचुप वाले भैया। और आमंत्रण प्रेषित किया जा रहा है। होगा। भगवान शंकर आप सबकी मनोकामना। बनात हस गुपचुप, चाट खवात हस का? अच्छा, देख सकत हो चाट वाले। हव, अउ ए दे साहू जी मन बढ़िया घूमत हे। जैसे सज संवर के आ रहे त आगू आगू ल अपन सकल सूरत ल देखात रथे। ये दे, और भयंकर भीड़। आप जम्मो झन देख के बेरा हो गए हे और मैं हा लाइव वीडियो घलो चलाते छो। ते आप देख सकत हो, तो लाइव चलत हे और थोड़ा से अंधियार हो के मिलत हो। रहने वाले हैं, कृपया मंदिर के पास।